जय जगन्नाथ दर्शक बंधु आज डिसेम्बर 31 तारिख बुधवार चलतु नजर पकाइबा देश विदेश गुरुत्वपूर्ण खबर गुड़िक ता पूर्व कमेंट रे जय जगन्नाथ लिखि वीडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब करने भूलिबे नहीं। ता सहित आपण माने को जिल्लारो आम वीडियो देखुचंती हमको कमेंट करी जणाई देबे। नुआ वर्ष अवसर में राज्य सरकार युव वर्ग को देइछंती बड़ उपहार। सरकार को नुआ घोषणा अनुसार योग्य युवक और युवती माने 15,000 टंका पर्यंत आर्थिक सहायता पाइबे। तेबे प्रश्न होउछि केउ माने पाइबे एही 15,000 टंका किपरि करिवे आवेदन आउ केते टंका मिलिबो। सरकार कहिसंती जे वर्तमान समय रे बेकारी स्वयं रोजगार और कौशल विकास को दृष्टि रे रखी युव वर्ग को स्वावलंबी करबा उद्देश्य रे एही योजना आरंभ कर जायछि। सरकार को नियम अनुसार आवेदक ओडिशार स्थायी बासिंदा हवा दरकार। बयस सीमा 18 रु 35 वर्ष। युवक और युवती उभय आवेदन करि परिबे। बेकार और स्वयं रोजगार आरंभ करने को इच्छुक होता व्यक्ति माने आवेदन करें। पूर्वर एपरी कौनसी समान अधिकार सरकारी सहायता नहीं नथिबा आवश्यक। योग्य आवेदनकारी को 15,000 टंका सीधा सड़क बैंक अकाउंट डीबीटी माध्यम रे पठाजिबो। जानंतु एबे किपरि करिवे आवेदन। सरकार को अधिकृत वेबसाइट को जिबे यूथ फाइनेंशियल असिस्टेंस स्कीम ऑप्शन ने क्लिक करिवे। आधार कार्ड बैंक डिटेल्स मोबाइल नंबर दे रजिस्ट्रेशन करिवे। समस्त सूचना ठीक भाव में सबमिट करिवे। आवेदन सफल हेले एसएमएस माध्यम रे सूचना मिलिबो। नुआ सुभद्रार आसिला नुआ लिस्ट मिलिबो नुआ वर्ष रे 10,000 टंका। चलंतु देखिबा एहाकु नै कोन कहउचंती उप मुख्यमंत्री प्रभाती परिडा। सुभद्रा रे मूलरू कहिचु कि जे योग्य हिताधिकारी गोटे भी वंचित हबनी। जो समय रे आम पाखे प्रमाणित तथ्य आसुछि तो आमे तांकु नुआ रे जोडुछु। तेणु मु भावुची जो 3 डिपार्टमेंट को आमे क्लारिफिकेशन मागिचु। आसंता काली सुभद्रार रिव्यू अच्छे आसिला परे ता तथ्य मु मिडेल देबे। मासिक 1500 टंका पाइबे तृतीय लिंगिक अभिभावक। 18 वर्ष हवा पर्यंत मिलिबो सहायता। मासिक 1500 पाइबे तृतीय लिंगिक शिशुक अभिभावक। स्वीकृति योजना रे जारी हेला निर्देशावली। तृतीय लिंगी को समाजर मुख्य स्रोत रे शामिल करबा सेमानक अधिकार सुरक्षा प्रदान करबा पई राज्य सरकार स्वीकृति योजना आरंभ करिसंती। एही योजना किभली कार्यकारी हेबो सेथि पई सामाजिक सुरक्षा और भिन्नक्षम सशक्तिकरण विभाग पक्षरु एहार निर्देशावली जारी कर जायछि। तृतीय लिंगिक अभिभावक पाइबे 1500। तृतीय लिंगिक शिशु अभिभावक को मिलिबो सहायता। सहायता भावे तृतीय लिंगिक अभिभावक को मासिक 1500 टंका मिलिबो। शिशुटी 18 वर्ष हवा पर्यंत एही सहायता दियाजिबो। विजिलेंस जाल रे कटक बारंग अतिरिक्त तहसीलदार सेपटे केन्दुझर हाटहिड़ पीओ घरे विजिलेंस रेड। विजिलेंस जाल रे बाबू आयर बहिर्भूत संपत्ति ठूल मामलें बारंग अतिरिक्त तहसीलदार जितेन्द्र कुमार पंडा घरे विजिलेंस रेड। एक कलिन 4टी स्थान में विजिलेंस विभिन्न टीम पक्षर चली चढ़ऊ। विभिन्न स्थान में ठाब होइछि बाबूंक बहुतल अट्टालिका। भुवनेश्वर बरगढ़ और ब्रिट कॉलोनी रे 2टी 3 महला और खोर्धा सनपला रे 2टी 2 महला कोठा रही। एसबू स्थान समेत बारंग स्थित कार्यालय मध्य चढ़ाऊ करुछि विजिलेंस। सेपटे आय बहिर्भूत संपत्ति ठूल मामलें केन्दुझर हाटडीह ब्लॉक ब्रोंज ग्राम पंचायत पीओ जितेन्द्र कुमार जेना विभिन्न ठिकाना भी चली विजिलेंस चढ़ाऊ। यह नकरिले जानुआरी 1 रु पान कार्ड हब अचल। जदि आपण ए पर्यंत आपणकर आधार कार्ड एवं पान कार्ड लिंक करनाहांती तेबे शीघ्र करंतु। यह करिबा पई आपणक पाखरे केवल डिसेम्बर 31, 2025 पर्यंत समय अछि। जदि आपण शेष तारीख सुधा यह करंती नाही तेबे आपणकर पान कार्ड 1 जानुआरी 2026 रु निष्क्रिय होइछिबो। यार अर्थ होची आपण आपणकर आयकर रिटर्न फाइल करि परिबे नाही एवं कोनोसी रिफंड पाइबे नाही। यह सहित आपणक दरमा क्रेडिट सहित समस्यार सम्मुखीन होई पारंती एवं आपणकर एसआईपी विफल होई पारे। आपणकर आधार एवं पैन लिंक करिया पई आपणको कोनोसी स्थान को यात्रा करिबाको पड़िबो नाही। आपण आपणक घरे बसी ऑनलाइन ने आधार सहित आपणक पैन लिंक करि परिबे। महंगा हब घरोई गैस सिलिंडर। सरकार करबाकू जाउछंती गुरुत्वपूर्ण परिवर्तन। देश में घरोई गैस सिलिंडर अर्थात एलपीजी रे मिलुथबा सब्सिडी गणित परिवर्तन होबाकू जाउछि। सूचना अनुसार गत मास सरकारी तेल कंपानी रे अमेरिका रप्तानकारी सहित मासिक सप्लाई कॉन्ट्रैक्ट साइन करिसंती। जेउथि पई केंद्र सरकार एलपीजी सब्सिडी फॉर्मूला रे परिवर्तन पई विचार करुछंती। वर्तमान सब्सिडी हिसाब साउदी कॉन्ट्रैक्ट को प्राइस आधार रे कर जाउछि, जहां पश्चिम एशिया रे एलपीजी सप्लाई पई एक स्टैंडर्ड रहिबो।
हेले सरकारी कंपनी एबे फर्मुला अमेरिकीय स्टैंडर्ड प्राइस और आटलांटिक पार सप्लीमेंट रे सामिल लॉजिस्टिक कॉस्ट को भी सामिल करने को जोर दौरान अमेरिकार आसुवा एलपीजी भारत पर सेतबेले सस्ता हेबो जेतबेले साउदी सीपी तुलन में दाम सेतिकी कम हेबो जहाद्वारा लॉजिस्टिक कॉस्ट भरण हो पारिबो हेले एही साउदी अरब शिपमेंट तुलन में 4 गुणा अधिक रहुचंती। दिल्ली रे गड़िब ओडिशा प्रज्ञापन मेढ़ दिल्ली दरबार रे झलसिब ओडिशार कला संस्कृति सारा देश देखिबे ओडिशार ऐतिह्य परंपरा और सांस्कृतिक समृद्धि आसंता साधारणतंत्र दिवस रे दिल्लीर कर्तव्य पथरे गड़िब ओडिशार प्रज्ञापन मेढ़ 17टी राज्य समेत 13टी मंत्रालय पक्षर मोट 30टी मेढ़ गड़िब एने प्रतिरक्षा मंजूरी मिली स्वदेशी सामग्री उत्पादन माध्यम आत्मनिर्भर भारत दृष्टिकोण को नहीं चलित वर्ष विज्ञापन मेढ़र विषय वस्तु समृद्धिर मंत्र आत्मनिर्भर भारत आधार में ओडिशार प्रज्ञापन मेढ़रे सीमेकंटक पर्यंत आत्मनिर्भर भारतर गठन में ओडिशार आवेदन देखा मिलिबो। आहुरी खसिब पारद हेब घन कुहुड़ी सामयिक विरति परे राज्य में पुणी थरे तलमुहा होईछि पारद गत राति 10 जिले में तापमात्रा 10 डिग्री तले रहिथिला आगामी 4-5 दिन पर्यंत पाग सुखिला थिबारु शीत बढ़िबार संभावना अछि सेहिपरि घन कुहुड़ी संभावना थिबारु दक्षिण और उपकूल ओडिशार विभिन्न जिला पई येलो वार्निंग जारी कर जायछि। भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु जारी रिपोर्ट अनुसार रविवार राति फुलबाणी में सर्वनिम्न तापमात्रा 5.5 डिग्री सेल्सियस रेकर्ड होइतिला बेले दारिंगबाड़ी झारसुगुड़ा और कोरापुट 6 डिग्री राउरकेला 7 डिग्री अनुगुल और नवरंगपुर 8 डिग्री सुंदरगढ़ भवानीपाटना बलांगीर केउंझर और सोनपुर 9.8 डिग्री नुआपड़ा बड़गड़ ढेंकानाल रायगड़ा बौद्ध संबलपुर बारिपदार तापमात्रा 10 ରୁ 11 डिग्री मध्य रहितिला। सुंदरगढ़ कलाहांडी कंधमाल केन्द्रापड़ा जगतसिंहपुर भद्रक बालेश्वर आदि जिले में आगामी किछि दिन पर्यंत प्रबल कुहुड़ीर संभावना रही आसंता सप्ताहे पर्यंत तापमात्रा रे विशेष परिवर्तन हेब नाही बोली पाणीपाग विभाग पक्षरु पूर्वानुमान करा जाउछि। पुटिन को बासभवन उपरे यूक्रेनीय ड्रोन माड़ घटना को निंदा कला पाकिस्तान प्रतिशोध नेब कहिला रूस राष्ट्रपति व्लादिमीर पुटिन को सरकारी बासभवन उपरे यूक्रेनीय ड्रोन आक्रमण को नहीं अंतर्जातीय स्तर में प्रतिक्रिया प्रकाश पाई पाकिस्तान प्रधानमंत्री शहबाज शरीफ यह घटना को दृढ़ निंदा करी एहाकु शांति सुरक्षा एवं स्थिरता पाई एक गंभीर विपद बोली कहिसंती। प्रधानमंत्री शहबाज शरीफ कहिसंती पाकिस्तान रूस राष्ट्रपति व्लादिमीर पुटिन को बासभवन को टार्गेट करा जाइथिबा घटना को निंदा करुछि यह एक दृश्य कार्य जहाँ शांति प्रयास को दुर्बल करे से आहुरी कहिसंती जे पाकिस्तान रूस सरकार एवं लोकंक सहित एकता प्रकाश करे एवं समस्त प्रकार हिंसा को संपूर्ण प्रत्याख्यान करे। परलोकरे बांग्लादेश पूर्वतन प्रधानमंत्री 80 वर्ष खालिदा जिया देहांत बांग्लादेश प्रथम महिला प्रधानमंत्री खालिदा जिया दीर्घ दिन धरी असुस्थ रहिबा परे तांकर देहांत होईछि। तांको विरोधी दल बांग्लादेश नेशनल पार्टी मंगलवार एही खबर को निश्चित करिछि। एक रिपोर्ट अनुसार 80 वर्षीय खालिदा जिया लिभर सिरोसिस रोग रे पीड़ित थिले। तांको डाक्तर माने कहिसंती जे से आर्थराइटिस एवं मधुमेह रोग रे मध्य पीड़ित थिले एवं तांकर हृदरोग मध्य थिला। खालिदा जिया दुई थर बांग्लादेश प्रधानमंत्री होइथिले प्रथमे 1991 ରୁ 1996 एवं द्वितीय थर 2001 ରୁ 2006। ट्रम्प जेलेंस्की 3 घंटा आलोचना घोषणा होइनी किछि बड़ निष्पत्ति। रूस और यूक्रेन युद्ध बंद करने को अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प और तांको यूक्रेनीय प्रतिक्षेप वोलोदिमीर जेलेंस्की मध्य रविवार दिन दीर्घ समय धरी आलोचना होइछि। फ्लोरिडा स्थित एक मार ए लोगा ठारे 3 घंटा धरी होइथिबा आलोचना परे मध्य दुई नेता कोनोसी बड़ धरणर घोषणा करि नाहंती। 2022 रे आरंभ होइथिबा एही युद्ध समाप्ति करबा को ट्रम्प 20 सूत्री योजना प्रस्ताव करछंती। उभय नेता एही प्रस्ताव उपरे आलोचना करथिले तेबे एहा जटिल प्रक्रिया होइथिबारु अधिक समय लागिबो बोली कहिथिले। जेलेंस्की को सहित आलोचना पूर्व ट्रम्प रूस राष्ट्रपति व्लादिमीर पुटिन को सह फोन ने कथा होइथिले। सूचना योग्य पूर्व ट्रम्प को प्रस्ताव नहीं बहुबार आलोचना होइथिले कौनसी निष्कर्ष बाहर करि नाहंती। दूरगामी रॉकेट पिनाकर प्रथम परीक्षण सफल। प्रतिरक्षा गवेषणा उन्नयन संस्थान डीआरडीओ पक्षरु दूरगामी रॉकेट पिनाकर प्रथम परीक्षण सोमवार संपन्न होईछि। परीक्षा सफल होइथिबा सूचना दिया जाइछि। चांदीपुर स्थित समन्वित परीक्षा केन्द्र परिसररू एही रॉकेटर परीक्षा करा जाइछि। पिनाक 120 किलोमीटर दूर जाई निर्धारित लक्ष्य को भेद करिबारे सफल होइथिला। परीक्षा समय नियोजित समस्त रेंज उपकरण
ଉପକରଣ ମାଧ୍ୟମରେ ରକେଟ୍ ଉଡ଼ାଣର ଗତିପଥ ଅନୁଧ୍ୟାନ କରାଯାଇଥିଲା। ପ୍ରତିରକ୍ଷା ଗବେଷଣା ଓ ବିକାଶ ବିଭାଗର ସଚିବ ତଥା ଡିଆର୍ଡିଓର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଡକ୍ଟର ସମୀର ଭି କାମତ ଉପସ୍ଥିତ ରହି ପରୀକ୍ଷାର ଅନୁଧ୍ୟାନ କରିଥିଲେ। ପରୀକ୍ଷାର ସଫଳତା ପାଇଁ ପ୍ରତିରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ରାଜନାଥ ସିଂ ଡିଆର୍ଡିଓକୁ ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଇଛନ୍ତି। ଏହି ଦୂରଗାମୀ ରକେଟ୍ ସେନାବାହିନୀର କ୍ଷମତାକୁ ବୃଦ୍ଧି କରିବ ବୋଲି ସେ ଆଶା ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ଶୀତ ସାଙ୍ଗକୁ ବର୍ଷାରେ କଲବଲ ହେବ ଦିଲ୍ଲୀ, ଭିଜିବ ନବବର୍ଷ। ରାଜଧାନୀ ଦିଲ୍ଲୀରେ କୁହୁଡ଼ି ତାଣ୍ଡବ ଜାରି ରହିଛି, ଯେଉଁଠାରେ ଡିସେମ୍ବର 30 ତାରିଖ ସକାଳେ ଦିଲ୍ଲୀ ପୁଣି ଥରେ ଘନ ଧଳା ଚାଦର ଘୋଡ଼ାଇ ହୋଇଯାଇଥିଲା। ପ୍ରବଳ ଥଣ୍ଡା ଏବଂ ଘନ କୁହୁଡ଼ି ଲୋକଙ୍କ ସମସ୍ୟାକୁ ଆହୁରି ବଢ଼ାଇ ଦେଇଛି। ଭାରତ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ଡିସେମ୍ବର 30 ପାଇଁ ଅରେଞ୍ଜ ଆଲର୍ଟ ଏବଂ ଡିସେମ୍ବର 31 ପାଇଁ ୟେଲୋ ଆଲର୍ଟ ଜାରି କରିଛି। ଜାନୁଆରୀ 1 ତାରିଖରେ ବର୍ଷା ହେବାର ପୂର୍ବାନୁମାନ କରାଯାଇଛି। ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା 7 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ଛୁଇଁବ। ଫଳସ୍ୱରୂପ ଜନଜୀବନ, ଯାତାୟାତ ଏବଂ ନବବର୍ଷ ପାଳନରେ ବାଧା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ଭିଜିପାରେ ନୂଆବର୍ଷ, ଘରେ ରହି ଲୋକଙ୍କର ନୂଆବର୍ଷ କଟିପାରେ। ହ୍ୟୁମାନ ସାଗର ମୃତ୍ୟୁ ମାମଲାରେ ନୂଆ ଟ୍ୱିଷ୍ଟ, ଛାନିଆ ହେଲେ ଅର୍ପିତା, ପହଞ୍ଚିଲେ ହାଇକୋର୍ଟ। ହ୍ୟୁମାନ ସାଗର ମୃତ୍ୟୁ ମାମଲା ଥମିବାର ନାଁ ଧରୁନି। ଏହି ସମୟରେ ଏକ ବଡ଼ ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। କଣ୍ଠଶିଳ୍ପୀ ଅର୍ପିତା ଚୌଧୁରୀ ହାଇକୋର୍ଟଙ୍କ ଦ୍ୱାରସ୍ଥ ହୋଇଥିବାର ସୂଚନା ମିଳିଛି। ଅର୍ପିତା ହାଇକୋର୍ଟରେ ଆଗୁଆ ଜାମିନ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି। ପୂର୍ବରୁ ଏହି ମାମଲାରେ ସାମେଶ ଶତପଥୀ ସହ ମିଳିତ ଆଗୁଆ ଜାମିନ ଆବେଦନ କରିଥିଲେ ଅର୍ପିତା। ହ୍ୟୁମାନ ସାଗରଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ମାମଲାରେ କଟକ ମର୍କଟ ନଗର ଥାନାରେ 9 ଜଣଙ୍କ ନାଁରେ ମାମଲା ରୁଜୁ କରିଥିଲେ ହ୍ୟୁମାନଙ୍କ ମା ଶେଫାଳି ସୁନା। ସେପଟେ ହ୍ୟୁମାନ ସାଗରଙ୍କ ମୃତ୍ୟୁକୁ ନେଇ ପୁଲିସ ତନାଘନା ଚଳାଇଛି। ଏମ୍ସ ମେଡିକାଲରୁ ହ୍ୟୁମାନଙ୍କ ଚିକିତ୍ସା ବାବଦରେ କିଛି ଦସ୍ତାବିଜ ପାଇଛି କମିଶନରେଟ୍ ପୋଲିସ। ହ୍ୟୁମାନ ସାଗରଙ୍କ ମୃତ୍ୟୁକୁ ନେଇ ଦିନକୁ ଦିନ ରହସ୍ୟ ଘନେଇବାର ଲାଗିଥିଲା ବେଳେ ଏହି ମାମଲାରେ କଟକ କମିଶନରେଟ୍ ପୋଲିସ ବର୍ତ୍ତମାନ ତଦନ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରିଛି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ତାଗିଦ, କହିଲେ ସମ୍ପତ୍ତି ରଖି ଟିଭିରେ ନ ବାହାରନ୍ତୁ ସରକାରୀ କର୍ମଚାରୀ। ନବନିଯୁକ୍ତ ସରକାରୀ ଅଧିକାରୀ ଓ କର୍ମଚାରୀଙ୍କୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ତାଗିଦ। ରାଜ୍ୟରେ ସରକାରୀ ଅଧିକାରୀମାନେ କରୁଥିବା ଦୁର୍ନୀତିକୁ ନେଇ ଚିନ୍ତା ପ୍ରକଟ କଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ମାଝୀ। ଭିଜିଲାନ୍ସ ଚଢ଼ାଉରେ ଧରାପଡ଼ିଥିବା ଅତିରିକ୍ତ ତହସିଲଦାର ଜିତେନ୍ଦ୍ର ପଣ୍ଡାଙ୍କ ଉଦାହରଣ ରଖିଛନ୍ତି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। କହିଛନ୍ତି ଆଡିସନାଲ ତହସିଲଦାର 75 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଖଟରେ ସାଇତିକି ରଖିଥିଲେ। ସରକାରୀ ଅଧିକାରୀମାନଙ୍କଠାରୁ ପୁଳା ପ୍ଲଟ୍, ଟଙ୍କା ଓ ସୁନା ବାହାରୁଛି। ରାଜ୍ୟରେ ଦୁର୍ନୀତି ନିର୍ବାଣର ସଂସ୍ଥା ଜୋରସୋରରେ କାମ କରୁଛି। ଯେଉଁମାନେ ଆଜି ନୂଆ ନିଯୁକ୍ତି ପାଉଛନ୍ତି ସେମାନେ ଦୁର୍ନୀତି କରି ଟିଭି ଆଉ ଖବରରେ ନ ଆସନ୍ତୁ। ଦୁର୍ନୀତି ବିରୋଧରେ ସରକାରଙ୍କ ଶୂନ୍ୟ ସହନଶୀଳତା ନୀତି ରହିଛି। ଏଭଳି କହି ନୂଆ ଅଧିକାରୀଙ୍କୁ ଚେତାବନୀ ଦେଇଛନ୍ତି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ମଗାଉଛନ୍ତି କି ଅନଲାଇନରେ ଖାଇବା? ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଖବର। ଆପଣ ଯଦି ଅନଲାଇନରୁ ଖାଇବା ମଗାଉଛନ୍ତି, ନଚେତ ଅନଲାଇନ ଫୁଡ୍ ଡେଲିଭରି ଉପରେ ଭରସା କରି ରହୁଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛି ବଡ଼ ଖବର। ମିଳିଥିବା ସୂଚନା ଅନୁସାରେ ସ୍ୱିଗି, ଜୋମାଟୋ, ବ୍ଲିଙ୍କିଟ୍ ଏବଂ ଜେପ୍ଟୋରେ ଗିଗ୍ ଡେଲିଭର କର୍ମଚାରୀମାନେ ଆସନ୍ତାକାଲି ଅର୍ଥାତ୍ ଡିସେମ୍ବର 31 ତାରିଖରେ ଧର୍ମଘଟ କରିବାକୁ ଯୋଜନା କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଯଦି ସେମାନେ ଏହି ଧର୍ମଘଟ କରନ୍ତି, ତେବେ ଏହି କମ୍ପାନୀଗୁଡ଼ିକ ଗୋଟିଏ ଦିନରେ କୋଟି କୋଟି ଟଙ୍କାର କ୍ଷତି ସହିପାରନ୍ତି। ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ, କୋଟି କୋଟି ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ଏହାଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ ହୋଇପାରନ୍ତି ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ତେବେ ଉପରୋକ୍ତ କମ୍ପାନୀଗୁଡ଼ିକ ଅନଲାଇନରେ ଖାଦ୍ୟ ଏବଂ ସାମଗ୍ରୀ ବିତରଣ କରନ୍ତି ଏବଂ ଖାସ୍ କରି ନୂଆବର୍ଷ ସମୟରେ ଏହିସବୁ ପ୍ଲାଟଫର୍ମରେ ଅର୍ଡର ସଂଖ୍ୟା ବହୁତ ଅଧିକ ରହିଥାଏ। ଏହିପରି ସମୟରେ ଯଦି ଏହି ଡେଲିଭରି ବୟ ଧର୍ମଘଟ କରନ୍ତି, ତେବେ ଏହା ଲକଡାଉନ ଭଳି ସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି କରିବ ବୋଲି ବିଶେଷଜ୍ଞମାନେ କହିବା ଆରମ୍ଭ କଲେଣି। ଗାଁ ଗାଁରେ ମଦର ବନ୍ୟା, ମଦ ଉଜାଡୁଛି ସଂସାର। ମଦ ବିରୋଧରେ ମାତିଲେ ମହିଳା। ଘର ଉଜାଡୁଛି ମଦ, ଭାଙ୍ଗି ଯାଉଛି ଶହ ଶହ ପରିବାର। ନିତି ମଦ ପାଇଁ ଗଡୁଛି ମୁଣ୍ଡ। ମଦ ପିଇ ପୁଅ କୋଉଠି ବାପାକୁ ମାରିଲେଣି ତ କୋଉଠି ଯୁବତୀଙ୍କୁ ଅସଦାଚରଣ କଲେଣି। ପୁରା ରାଜ୍ୟରେ ମଦ ପାଇଁ ବଢୁଛି ଅପରାଧ। ସେହି ଧାରାରେ ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ଗାଁ ଗାଁରେ ମଦର ବନ୍ୟା। ମଦ ଯୋଗୁଁ ଉଜୁଡ଼ି ଯାଉଛି ସଂସାର। ଗାଁର ଛୁଆଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ବୁଢ଼ା ସମସ୍ତେ ମଦ ପିଇ ରାସ୍ତାରେ ଗଡୁଛନ୍ତି। ଘରେ ଘରେ ଅଶାନ୍ତି ଲାଗି ରହିଛି। ଛୁଆ ପାଠ ଛାଡ଼ି ଦେଉଛି ତ ବୁଢ଼ା କାମ ଛାଡ଼ି ଦେଉଛି। ସ୍ଥିତି ଏଭଳି ହେଲାଣି ଯେ ସ୍କୁଲ ପିଲା ବି ଗାଁରେ ମଦ ପିଇବା ଆରମ୍ଭ କଲେଣି। ଘରେ ମନା କଲେ ଗାଳି ଝଗଡ଼ା ହୋଇ ପରିବାର ବି ଉଜାଡ଼ି ଯାଉଛି। ଆଗକୁ ନୂଆବର୍ଷ ଆସୁଛି। ଏହି ସମୟରେ ମଦ ବିକ୍ରି ବଢ଼ିବ। ତେବେ ଗାଁର ମଦ ବିକ୍ରି ବନ୍ଦ କରିବା ପାଇଁ ଅବକାରୀ ଅଧୀକ୍ଷକ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଘେରିଛନ୍ତି ଲେଫ୍ରିପଡ଼ା ଥାନା ଚନ୍ଦଲ ଗାଁର ମହିଳାମାନେ। ନୂଆ ବର୍ଷରେ ରାତି ଅନିଦ୍ରା ହେବେନି ମହାପ୍ରଭୁ। ମାତ୍ର 3 ଘଣ୍ଟା ପାଇଁ ଶୋଇବେ ମହାପ୍ରଭୁ। ରାତି 11ଟାରୁ ରାତି 2ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର୍ଶନ ରହିବ ବନ୍ଦ। ନୂଆ ବର୍ଷରେ ରାତି ଅନିଦ୍ରା ହୋଇପାରିବେନି ମହାପ୍ରଭୁ। ତେବେ ଇଂରାଜୀ ନବବର୍ଷ ଭିଡ଼କୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ତଥା ଭକ୍ତ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁଙ୍କ ସୁରକ୍ଷା ତଥା ଆତିଥେୟତାକୁ ନଜରରେ ରଖି ସମସ୍ତ ସରକାରୀ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଛୁଟି ବାତିଲ କରିଛନ୍ତି ଜିଲ୍ଲାପାଳ। ନୂଆ ବର୍ଷରେ ବ୍ୟାପକ ସୁରକ୍ଷା ବଳୟରେ ରହିବ ଶ୍ରୀମନ୍ଦିର। ଲକ୍ଷାଧିକ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ଓ ପର୍ଯ୍ୟଟକଙ୍କ ଆଗମନ ହେବାକୁ ପୋଲିସ ପକ୍ଷରୁ
ପକ୍ଷରୁ ବ୍ୟାପକ ପ୍ରସ୍ତୁତି କରାଯାଇଛି। ଶୃଙ୍ଖଳିତ ଦର୍ଶନ ସହ ଭକ୍ତଙ୍କ ସୁରକ୍ଷା ଓ ଟ୍ରାଫିକ୍ ସୁପରିଚାଳନା ପାଇଁ ସହରରେ 70ରୁ ଅଧିକ ପ୍ଲାଟୁନ୍ ପୁଲିସ ଫୋର୍ସ ମୁତୟନ ହେବା ସହ ସମଗ୍ର ସହରକୁ ସିସିଟିଭି ବଳୟ ମଧ୍ୟରେ ରଖାଯାଇଛି। ନୂଆ ବର୍ଷରୁ ବନ୍ଦ ହୋଇଯିବ ଡାକ୍ତରୀ ସେବା, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅସହଯୋଗ ପାଇଁ ଓମସାର ଚେତାବନୀ। ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ ନୂଆ ବର୍ଷରୁ ବନ୍ଦ ହୋଇପାରେ ଡାକ୍ତରୀ ସେବା। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିଭାଗ କୌଣସି ପଦକ୍ଷେପ ନ ନେଲେ ରାଜ୍ୟବ୍ୟାପୀ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅସହଯୋଗ କରାଯିବ ବୋଲି ଓମସା ପକ୍ଷରୁ ଦିଆଯାଇଛି ଚେତାବନୀ। ଏନେଇ ଆଜି ବସିବ ଓମସାର ରାଜ୍ୟସ୍ତରୀୟ ବୈଠକ। ଏଥିରେ କିଛି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଡିସେମ୍ବର 26ରୁ ସକାଳ 10ଟାରୁ 11ଟା ଯାଏ ସମସ୍ତ ସରକାରୀ ହସ୍ପିଟାଲ ଓପିଡି ବନ୍ଦ ରହିଥିଲା। ସେପଟେ ଦାବି ଉପରେ ତର୍ଜମା କରିବାକୁ ସରକାର ଗଠନ କରିଛନ୍ତି ଆନ୍ତର୍ବିଭାଗୀୟ କମିଟି। ନୂଆ ବର୍ଷ ଆରମ୍ଭ ହେବା ସହିତ ରାସନ କାର୍ଡ ଧାରକଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛି ବଡ଼ ଖୁସି ଖବର। ସରକାରଙ୍କ ନୂଆ ଘୋଷଣା ଅନୁଯାୟୀ ପ୍ରତ୍ୟେକ ରାସନ କାର୍ଡ ପିଛା 3000 ଟଙ୍କା ଆର୍ଥିକ ସହାୟତା ଦେବାକୁ ପ୍ରସ୍ତାବ ରହିଛି। ଏହି ସହାୟତା ମୁଖ୍ୟତଃ ଗରିବ, ଶ୍ରମିକ, ମଧ୍ୟବର୍ଗ ଓ ଆବଶ୍ୟକତା ଥିବା ପରିବାରମାନଙ୍କ ପାଇଁ ଅଣାଯାଇଛି। ସୂଚନା ଅନୁସାରେ ଏହି 3000 ଟଙ୍କା ସିଧାସଳଖ ବ୍ୟାଙ୍କ ଖାତାକୁ ଡିବିଟି ମାଧ୍ୟମରେ ପଠାଯିବ। ଯେଉଁମାନଙ୍କର ରାସନ କାର୍ଡ ସହିତ ଆଧାର ଓ ବ୍ୟାଙ୍କ ଲିଙ୍କ ହୋଇଛି ସେମାନେ ଏହି ଟଙ୍କା ପାଇବାର ଯୋଗ୍ୟ ହେବେ। ସରକାର କହିଛନ୍ତି ଯେ ନୂଆ ବର୍ଷରୁ ମହଙ୍ଗାଇ ବଢ଼ୁଥିବାରୁ ଲୋକମାନଙ୍କ ଉପରେ ଚାପ କମାଇବା ପାଇଁ ଏହି ପଦକ୍ଷେପ ନିଆଯାଇଛି। ଆସନ୍ତା 5 ତାରିଖରେ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଭୂମିହୀନ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ 55,000 ଟଙ୍କାର ଆର୍ଥିକ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ଏହି ଟଙ୍କା ସିଧାସଳଖ ଭାବେ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଡିବିଟି ମାଧ୍ୟମରେ ଜମା ହେବ। ଏହା ଭୂମିହୀନ ପରିବାରଙ୍କ ଜୀବନଯାପନ ମାନକୁ ଉନ୍ନତି କରିବା ସହ ବାସସ୍ଥାନ ଓ ଜୀବିକା ପାଇଁ ସହାୟକ ହେବ ବୋଲି ସରକାର କହିଛନ୍ତି। ସରକାରଙ୍କ ଏହି ପଦକ୍ଷେପକୁ ନେଇ ଭୂମିହୀନ ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଦେଖାଦେଇଛି ଖୁସିର ଲହରୀ। ଚାଷୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଆସିଲା ବଡ଼ ଖୁସି ଖବର। ରାଜ୍ୟ ସରକାର ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ଯେ ଚାଷୀଙ୍କୁ 45,000 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଋଣ ଛାଡ଼ କରାଯିବ। ଏହି ଋଣ ଛାଡ଼ ଯୋଜନାରେ ବ୍ୟାଙ୍କ ଓ ସରକାରୀ ସଂସ୍ଥାରୁ ନିଆଯାଇଥିବା ଚାଷୀ ଋଣକୁ ସାମିଲ କରାଯାଇଛି। ସରକାରଙ୍କ ଏହି ପଦକ୍ଷେପ ଦ୍ୱାରା ଚାଷୀମାନେ ଅଧିକ ଚାପରୁ ମୁକ୍ତି ପାଇବେ ଏବଂ ଆଗାମୀ ଚାଷ କାମ ପାଇଁ ଉତ୍ସାହିତ ହେବେ। ଯୋଗ୍ୟ ଚାଷୀଙ୍କ ଋଣ ରାଶି ସିଧାସଳଖ ଭାବେ ସମ୍ବନ୍ଧିତ ବ୍ୟାଙ୍କକୁ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ସମନ୍ୱିତ କରାଯିବ। ରାଜ୍ୟର ଭତ୍ତା ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ 3000 ବୃଦ୍ଧି। ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ଘୋଷଣା ଅନୁଯାୟୀ ଆସନ୍ତା 20 ତାରିଖରୁ ଭତ୍ତା ରାଶି 3000 ଟଙ୍କାକୁ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି। ଏହି ନୂତନ ବୃଦ୍ଧି ପରେ ବୃଦ୍ଧ, ବିଧବା, ଦିବ୍ୟାଙ୍ଗ ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଭତ୍ତା ହିତାଧିକାରୀମାନେ ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ଅଧିକ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ପାଇବେ। ସରକାର କହିଛନ୍ତି ବଢ଼ୁଥିବା ମହଙ୍ଗାଇକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଜୀବନଯାପନକୁ ସହଜ କରିବା ପାଇଁ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ବୃଦ୍ଧି ପାଇଥିବା ଭତ୍ତା ରାଶି ସିଧାସଳଖ ଡିବିଟି ମାଧ୍ୟମରେ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଖାତାକୁ ଜମା କରାଯିବ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ ଯାଏ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କର ପସନ୍ଦ ଆସିଛି ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେନି। ଆପଣଙ୍କର ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ ଆମକୁ ଏହିଭଳି ଖବର ଯୋଗାଇ ଦେବାରେ ପ୍ରେରଣା ଦେବ। ଆମେ ଏହି ଭିଡ଼ିଓରେ 100 ଲାଇକ୍ର ଟାର୍ଗେଟ୍ ରଖିଛୁ।